हमर मन के इतिहास के एक विलुप्त अध्याय, ओला उजागर करे जा सकय। असम में जौन बाढ़ आए ना, छत्तीसगढ़िया मन बहुत, बहुत, बहुत ज्यादा नुकसान हो गया। कई ठन गांव के गांव वास आउट हो गया। और मोला पहली बार आभास होइस जीवन में कि सबसे छत्तीसगढ़िया खूब मीठा बोलथे तो जांजगीर में बोलथे। झारखंड में तो मुख्यमंत्री तक बन गे छत्तीसगढ़िया रहिसे वो। रहिस, जेकर नाम है गढ़ कलेवा, जेला बाद में सरकार इसने अलग-अलग जिला में अउ विस्तार करिस। ओकर कॉन्सेप्ट, ओकर बर अथक प्रयास आशुतोष भैया करे रहिन हे। सीजी बॉक्स चैनल के जगह जगह चर्चा है, तुम सब लगातार देखत हा, लेकिन जेन अनुपात में व्यू आथे, सब्सक्राइबर नहीं आथे भाई। बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर सेती हमला कहे परथे। तो जल्दी जल्दी खबर ला देखे के पहले सीजी बॉक्स चैनल के तरी म बटन सब्सक्राइब के तला दबा दो और लाइक बटन ठोक दिया। नमस्कार, जोहार, मोर नाम है देवेश तिवारी, तुमन देखत हो सीजी बॉक्स। आज हमन एक अलग किस्म के विषय में चर्चा करइया हन। दरअसल कोई भी आदमी अगर आने राज्य में जाथे या अपन राज्य में रथे, तो ओकर मन में एक भाव आथे कि हमर सगा सोदर मन, भाई बहिनी मन कहाँ-कहाँ हवंय। एकर अलावा राज्य के पहचान ल लेकर के बहुत अकन भ्रांति मन के मन में रथे, समय के साथ कौन सा पहचान बदल गे, ये तमाम विषय के अध्ययन करथे मानव विज्ञानी मन। अउ एकर एक्सपर्ट होथे ते मन, पुरातत्वविद मन एकर रिसर्च करथे। त जब भी हमन अशोक भैया करा बैठत रहेन, त ये बात के चर्चा होए कि छत्तीसगढ़िया कहाँ-कहाँ हे। त आज वो संयोग बने हे कि भैया हमर दफ्तर सीजी बॉक्स के ऑफिस पहुँचे हे, गोठियाबो, समझे के कोशिश करबो कि हमन कतका गौरवान्वित हो सकत हन अपन छत्तीसगढ़िया होए म, अउ हमर सगा सोदर भाई बहिनी कोनो जात समाज के होए, कहाँ-कहाँ हवंय। भैया, बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत स्वागत है आपके भी, धन्यवाद। मोला एक मौका मिलिस, बात करे के मौका मिलिस, जेखर से छत्तीसगढ़िया मन कम से कम देखी दे। हाँ, काबर सबले ज्यादा जरूरी है कि अपन बारे में अपने आदमी मन ला बताना। बताना, वो बहुत आवश्यक है, बिल्कुल आवश्यक है। तो सबले शुरू कि जैसे हमन देखथन कि एक ठो पंजाबी गाना अगर बनथे, हाँ, तो ह कोना कोना में सुनाई पड़त हे देश के। काबर जिहाँ जिहाँ पंजाबी बसे हे, मतलब पता है कि कहाँ कहाँ हमर आदमी बसे हे करके। ओसने छत्तीसगढ़ के संदर्भ में बात करे जाए, तो का हमन सबले कम पलायन करे हन? बिल्कुल, एक स्थिति बिल्कुल विपरीत है। छत्तीसगढ़ से पलायन तो नहीं कहूँ एला। पलायन दरअसल में का होथे कि मैं पलायन शब्द के जब इस्तेमाल करना शुरू करे रहे हन, पहली जब प्रवासी मन से मुलाकात करे हन, तो ओमन किहिन के पलायन नहीं, पलायन भगैया ल पलायन कहिथे। हमन विस्थापित होए हवन, हमन प्रवासन करे हन। तो प्रवासन और पलायन थोड़ा सा अलग-अलग चीज होथे। तो प्रवासन के कई ठन कारण होथे ऑब्वियसली, और छत्तीसगढ़ से बहुत ज़्यादा प्रवासन होए हवय, बहुत ज़्यादा प्रवासन होए। मतलब जेती हमन जैसे रायपुर शहर की बात करबो या छत्तीसगढ़ के शहर मन के बात करबो, तो दूसर राज्य से आदमी, चाहे राजस्थान से, गुजरात से, महाराष्ट्र से, ओमन के आए के हिसाब ह ले दे के 100 साल होही। पर छत्तीसगढ़ से जो बाहर जाए कार्यक्रम, वो 150 साल से बहुत पुराना हवय। हाँ। 150 साल से पहली। 150 साल से पहली। और 150 साल से पहले गए आदमी मन तो आसाम में ही 20 लाख ले ऊपर हवय। 20 लाख से अधिक? 20 लाख से अधिक। छत्तीसगढ़िया असम में रथे। असम में रहिथे। कैसना हमन के कल्चर उल्चर है? तुमन गए हा, अपन देखे हा? देखा, भाषा अभी भी बहुत चलत हे, मिलावट ऑफ कोर्स आए हे। कुछ, मतलब, लोकेशन के हिसाब से जहाँ छत्तीसगढ़िया बहुत ज़्यादा है, वहाँ ज़्यादा बोली जात होथे, वहाँ अधिक ज़्यादा शक्तिशाली रूप में विद्यमान है। कहीं कहीं अकेला दुकेला मनखे होए, तीत हुए, बर बिहाव होए हवय, तो वो थोड़ा सा ज़्यादा कमज़ोर होए, लेकिन है बहुत, बहुत ज़्यादा अभी भी। और जतका मैं 20 लाख कहात हों ना, वो अधिकतर घर मन में छत्तीसगढ़ी समझथे, छत्तीसगढ़ी बोलथे, और ओखर मन के जौन रहन सहन, खान पान है, बर बिहाव के तरीका है, अभी भी वो जस के तस है। मतलब हमर यहाँ छत्तीसगढ़ में वो क्षरण हो गई, लेकिन जो प्रवासन करके बाहर गए हैं ना, वहाँ वो ज़्यादा शक्तिशाली रूप में जीवित है। मतलब ओमन के कल्चर ज़्यादा प्योर है हमन ले। हमन ले ज़्यादा प्योर है। देखो, अभी कुछ दिन पहले आप न्यूज पढ़े हो कि असम से पहला लड़की जो है ना एवरेस्ट की फतह करिस। हाँ, असम के पहला लड़की। पहला लड़की असम के, वो छत्तीसगढ़िया लड़की है। अच्छा। हाँ, रूपमणि गोंड़, लखीमपुर जिला के। ओखर बबा चाय बागान में मजदूरी करत रहिस हे। अभी पिताजी है, भाई है, मोर बात भी होइस ओकर भाई से, वो समय तो जस्ट वो करके ही पहुँचे रहिस हे, वो बेस कैंप में रहिस हे, तो वापस नहीं, ऐसा भी आए हुआ असम। मैं वो दिन लगा रहे हूँ, बात नहीं हो पाइस, लेकिन थोड़े दिन बात करी हूँ। छत्तीसगढ़ी है, ओखर जोन भाई माखन से मोर बात होइस ना, टूटा फूटा छत्तीसगढ़ी बोलथे, मोर पिताजी माताजी मन तब अभी भी अच्छा छत्तीसगढ़ी बोलथे करके। तो ये अफवाह शुरू हुए, वो काबर कम बोलथे? कारण कि छत्तीसगढ़िया बहुत कम है। बहुत कम। लेकिन जहाँ 10 घर है, 20 घर है, 100 घर है, या गांव के गांव है, बहुत कई ठन गांव है, तो मन पूरा गांव गांव छत्तीसगढ़िया हवे, आने जात मनखेच नहीं हुआ। तो एमन के शुरुआत कब ले जाए के होय रहिस हे, तेला पहले? ये दरअसल में का है कि आसाम में चाय बागान के शुरुआत ही 1830 के आसपास शुरू होय रहिस हे। और ओकर बाद मजदूर काम, देखो, ओकर जो प्रयोग होइस ना, तो ओकर लंबा बहुत कहानी हवय। अंग्रेज मन के जमाना में पता चलिस कि वो आजकल जोन अरुणाचल प्रदेश के इलाका हो गया, वो सब आसाम में रहिस पहले। तो वहाँ अंग्रेज साहब मन पता चलिस कि वहाँ कुछ जड़ी बूटी मिलथे, जेला खाए ले थोड़ा ताजगी आथे, पानी जरूर आथे, ताजगी मन लोग उबाल के पी लेथे करके। तो वहाँ एक रहिस हे मनीराम दीवान, मनीराम बरुआ नाम के एक व्यक्ति, वो काम करे अंग्रेज कंपनी में, वो ओमन ले लेगिस वहाँ पे, और वो चाय पत्ती ला ओमन पीन पुइन, बाद में ओकर सैंपल लेके अंग्रेज मन अमेरिका भेजी, इंग्लैंड भेजी, पता चलिस वो चाय पत्ती है करके। तब से ओकर बाद अपर असम के जो इलाका है ना, वो लोग पूरा अंग्रेज लीज में अंग्रेज मन ला देना शुरू करिस। सैकड़ों बगनिया मन वहाँ ले आके आसाम आगे। अब काम आ तो गए, काम करे के लिए आदमी चाहिए, तो पहले चाइनीज मन ले लानिन, तो ये असम के अपर ट्राइबल मन ले लानिन, असमिया मन ले लानिन, नागा मन ले लानिन, कहीं ओखर मन से काम बनबे नहीं करिस, कोनो काम ही नहीं कर सकत रहिन। फिर वही समय ये बिरसा मुंडा के जो आंदोलन चलत रहिस ना, तो वो मतलब कि इसके जो सेंट्रल इंडिया के बेल्ट हवे, झारखंड वाले लगे हुए इलाका, वहाँ थोड़ा सा विद्रोह कुचल भी जाही, वो आदमी मन ला रोजगार मिलिस करके आदमी मन ले जाना शुरू। तो वही दौरान ना 1850 के आसपास ये हमार छत्तीसगढ़ और संबलपुर के इलाका है, यहाँ से आदमी मन के जाना यहाँ शुरू हो गइस, मजदूर रिक्रूटमेंट कर ले जाए जाए। और बहुत बुरा स्थिति में जिए वो समय में, तो गुलामी की स्थिति रहिस हे, इंडेंचर्ड लेबर करके ओमन ला ले जाए, राजीनामा के हिसाब से ले गए। कर वो राजी का भाई, मालिक और मजदूर के का राजीनामा हो जाए? मजदूर तो अंगूठा छाप ही ना, तो उधर का दस्तखत कराते, का करते। बहरहाल जो भी होई, शुरुआत होइस 1945, 1947 तक ही जाना लगे रहिस भाई। और पूरा आसाम के आज स्थिति है कि अधिकतर आसाम के हर जिला में आप लोग छत्तीसगढ़िया मिलही। चाय बागान है, वो तो बहुत ज़्यादा मिलही। और लोअर आसाम में गुवाहाटी से जैसे 100 किलोमीटर आगे या बढ़िया ना, तो वहाँ खेती बाड़ी करइया मन छत्तीसगढ़िया बहुत है। होजई, नौगांव, करबी आंगलांग जोन जिला है ना, यहाँ धान की खेती करने वाले छत्तीसगढ़िया मिलही। ओकरो पुरखा मन कोई जमाना में या तो रेलवाही में काम करे बर गे रहिन हे, या चाय बागान में काम करे बर गे रहिन हे, या कोयला कोलियरी में काम करे बर गे रहिन हे, या ऑयल फील्ड्स में काम करे बर गे रहिन हे। एक बार आदमी मन ला जो पता चल गया ना कि आसाम में रोजगार मिलथे, वो जाना शुरू हो गया वो। तो सब तरफ फैले हुए हैं, बगरे हुए हैं। और छत्तीसगढ़ी संस्कृति वो बहुत फूलत फलत हे, एकदम फलित होत भाई। आप लोग महसूस नहीं हुआ कि आप परदेश में आ गए हो करके। तो जब असम जाए के शुरू करें छत्तीसगढ़ ले, तो कोई पर्टिकुलर जाति समूह रहिस हे कि आज सब जाति के मन गए वहाँ? सब जाति के मन गए, सब जाति मन गए। लेकिन वैसे 18-20 जाति के आदमी गए वहाँ, सर्वाधिक गोंड मन गए हवे। गोंड मन की आबादी 8 लाख के आसपास बताया। यहाँ के ट्राइबल वहाँ जो आगे से हैं। हाँ, हाँ। तो वो मतलब ये है ना कि उस समय सेंट्रल इंडिया रहिस हे और सेंट्रल इंडिया मतलब मध्य प्रदेश, मध्य प्रांत जगह है, तो वहाँ छिंदवाड़ा है, सिवनी है, बालाघाट है, यहाँ का आदमी मन भी रहिन हे। दिलचस्प चीज़ ये है कि वहाँ सिवनी, बालाघाट के मनखे मन जो वहाँ गए हुए ना, या इवन चांदा के आदमी मन, वो सब छत्तीसगढ़ी बोलते हैं। अच्छा। एक्चुअली के छत्तीसगढ़ी बोलने वाला मन के संख्या ज़्यादा रहिस ना, तो ओमन वही विलीन हो गए हवे। और सब अपन अपने छत्तीसगढ़ी बोलते हैं वहाँ, छत्तीसगढ़िया कहते हैं वहाँ। गोंड हैं, सतनामी बहुत हैं, तेली बहुत हैं, बहुत अकन जात के आदमी गए हुए हैं। हलबा हैं, पनका हैं, मझवार हैं, बिंझवार हैं, नाना प्रकार की जाति के आदमी गए हुए हैं। कुछ कम, कुछ ज़्यादा, लेकिन हैं, 20 लाख की आबादी है और सब मिलजुल के रहते हैं, सब छत्तीसगढ़, आपस में मिली छत्तीसगढ़ी में बात करही। चाय बागान में रही, ठीक, बगनिया भाषा जोन हे, सादरी, ओखर उनकी बातचीत होत रही। असमिया भी जानते हैं, बंगला भी जानते हैं, हिंदी अंग्रेजी जानते हैं, बहुभाषी होते हैं भाई। मतलब हमर छत्तीसगढ़ी के आदमी मन ला गाँव गौतरी में हमन जब लइका रहेन ना, तो गाँव के मनखे मन हिंदी नहीं बोल सकत हे, नहीं, हमर माताराम नहीं बोल पावत हे हिंदी ठीक से। लेकिन अब शिक्षा प्रभाव में सब बोलत हे, लेकिन वहाँ देखो, वहाँ मनखे ल देखे ना, वो पाँच-पाँच, छः-छः भाषा में बात करत रहिथे। ताजुब होत हे वो सुन के भाई, कि एक आदमी उड़िया बोलत हे, बंगला बोलत हे, असमिया बोलत हे, हिंदी बोलत हे, अंग्रेजी बोलत हे, और छत्तीसगढ़ी बोल तो बोलते हे वो। तो अद्भुत ज्ञानी और बहुत तरक्की करे हवे, बहुत तरक्की। वही बात रहे कि कहाँ-कहाँ पहुँचे हैं। एक तो बताया कि ये के छत्तीसगढ़िया वहाँ प्रवासित होए ना, वो होए के बाद एवरेस्ट फतेह करे हे। राजनीतिक जीवन में कोनो आगे बढ़े हे? एक तो बहुत बड़े नाम उहाँ रामेश्वर तेली जी के हे, जोन अभी समकालीन हे आज के तारीख में। मोदी जी के पिछला कैबिनेट में 5 साल तक वो मंत्री रहिन लगातार। दो बार वो लोकसभा के सांसद रहिन हे, दो बार विधानसभा के सदस्य रहिन हे, राज्यसभा के सांसद रहिन हे और फिर अभी विधानसभा से निर्वाचित हुए और अभी वहाँ पे कैबिनेट में मंत्री हैं वो, हेमंत बिस्वा सरमा के। अच्छा। अच्छा, उंकर मन के पुरखा ना बालोद जिला के पास घुमका नाव के गांव हे, उहाँ ले गे हवय। और ओकर घर में तो पूरा शुद्ध छत्तीसगढ़ी चलथे। टिपलिंग ओकर घर में गे हवंव, माताराम से ओकर मन मुलाकात होय, ओकर भाई से मुलाकात होय, ओकर बहन बहनोई मन से मोर निजी परिचय हे, रामेश्वर तेली जी से परिचय हे। एक अउ बहुत सक्सेसफुल व्यक्ति रहिन हे, ओकरो नाम रहिस हे रामेश्वर धनवार। धनवार आदिवासी बिलासपुर, कोरबा, ये सब जिला में मिलत रहिन हे। कम तादाद में गे, लेकिन धनवार गे हवय उहाँ, बहुत कम, छोटे परिवार। तो रामेश्वर धनवार जी के एक रिकॉर्ड ये है कि वो लगातार आठ बार विधानसभा के लिए चुने गए रहिस हे, कंटिन्यूअसली। हाँ, और वो जोन आप 80-90 के जो दशक में जब असम गण परिषद के आंदोलन चलत रहिस हे, प्रफुल्ल महंता जब मुख्यमंत्री बने रहिस हे, वो समय के आसाम के आप इमेजिन करो, जहाँ कितना अराजकता रहिस हे, कितना आंदोलन हुआ, ओमा घला रामेश्वर धनवार जी तेन ह लगातार विधानसभा के चुनाव जीते। डिगबोई के पहचान बन गे रहिस हे भाई। और मैं जब उनका डेथ होइस, संयोग से मैं जोन दिन असम पहुँचे रहे हूँ, फील्ड वर्क करे बर गया तब, तो 2017 में वही दिन उनकर मन के डेथ हो रहिस वहाँ। तो ओकर बेटा है, वो पॉलिटिक्स में है, ओकर से मोर परिचय है, तीन बेटा है, तीनों बहुत सक्सेसफुल है। तो असम के संदर्भ में आपने किताब भी तो हवे ना? हाँ, मैं तीन ठन किताब लिखे हूँ असम के तो वो दर्शक मन ल बता दो, अगर पढ़ना चाहत हैं तो वो कौन प्रकाशन में मिली, कैसे मिली? एक तो छत्तीसगढ़ हिंदी ग्रंथ अकादमी एक किताब छापे हुए है, असमवासी छत्तीसगढ़िया करके। ओकर बाद दू ठन किताब मैं यहाँ वैभव प्रकाशन से प्रकाशित किए हुए हूँ। और प्रवासी अध्ययन के श्रृंखला में एक चीज़ मैं वो बोलना चाहूँ कि मैं जब भी प्रवासी मन के बारे में रेफरेंस देखत रहा हूँ, संदर्भ किताब पढ़त पुढ़त रहा हूँ, तो एक जानकारी हमेशा आवे कि ये जतका हमन कैरिबियन आइलैंड्स, मतलब समझो कि गयाना है, ट्रिनिडाड एंड टोबैगो है, मॉरिशस है, फिजी है, जमैका है, दक्षिण अफ्रीका है, ये सब तमाम देशों भारत से आदमी गए हैं, स्थायी बसे रहे वहाँ। वहाँ तो प्रधानमंत्री भी, सरकार भी ओकरे मन के रहिथे, वो तमाम चीज़ें अपन आप में सूरीनाम है। ओमा लिखे जाथे कि अधिकतर आदमी वहाँ बिहार, उत्तर प्रदेश के हैं, लेकिन कुछ तादाद में व्यक्ति दक्षिण भारत से भी गए हैं और बहुत से लोग मध्य भारत से गए हैं। तो मध्य भारत में धायुन मध्य भारत है भैया, हमन तो घोषित सेंट्रल इंडिया है, हमर राज्य के नाम सेंट्रल प्रोविंसेस रहिस हे। तब एकर मैं तलाश इंटरनेट में करना शुरू करें तो मोला एक रेफरेंस मिलिस कि छत्तीसगढ़ से फिजी ले, ये कैरिबियन द्वीप में ट्रिनिडाड और टोबैगो और मॉरिशस ले जाए के लिए रिक्रूटमेंट करे बर आदमी यहीं मजदूर के नाम ले जाए, तो आदमी मन मना कर दिन। एकर सेती मना करिन कि जोन आसाम गे रहिन ना, तो आसाम में मन बहुत तकलीफ पावे। तो किहिन के मन झूठ बोले थे, विदेश नहीं लेगे, हमला आसामे लेगही, मना कर दिन। लेकिन फिजी जाने के संदर्भ मिलते हैं कि फिजी द्वीप गए। अब मैं परेशान, खोजत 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 फिर मैं फिजी जाए के जानकारी घला प्राप्त कर लेंव। फिर ओकर बाद नेट में ही मोला जानकारी मिलिस कि फिजी में जौन भी भारतवर्ष से आदमी, 60-70 हजार आदमी वाले लिखे हैं, उखर मन के जो इमिग्रेशन डेटा है, वो इमिग्रेशन डेटा नेट में उपलब्ध है करके। तो ताजुब होय, मैं 60 हजार खंगाले ओला। डेटा ला? डेटा ला। सरनेम के आधार में शायद मिल जाएगा के? नहीं, नहीं, गांव सब लिखे रहिस ना। अच्छा। कौन गांव ले, का नाम है, लड़की है कि लड़का है, बाप के नाम का है, और कौन जिला है, का जात है, कतका उम्र है, कतका ऊंचाई, सब चीज लिखे ओमा, सबके डेटा है। खंगालत, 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 होना तो चाहिए 1000 से ऊपर, लेकिन मोला 850 डेटा मिलिस। मतलब 850 आदमी ओ समय के? ओ समय। अब तो आबादी बढ़ के मुझे ज्यादा हो गई होही। ऑब्वियसली हो गई, बिल्कुल हो गई। तो मोला वो डेटा मिलिस, तो ओखर मन के केवल ये सेकेंडरी इन्फॉर्मेशन मोला हे, ओखर आधार पे मैं फिजी के ऊपर, फिजी वासी छत्तीसगढ़िया गिरमिटिया, फिजी में छत्तीसगढ़िया गिरमिटिया ऐसे करके ओकर ऊपर एक किताब भी लिखे हूँ रेफरेंस में। वो बहुत अत्याचार के भरे कहानी फिजी में जो आदमी मन के रहिन तेकर मन के। कैसे? और वहाँ बहुत बहुत ज़्यादा उनकर मन के शोषण हुआ है। ओकर बहुत, मतलब ओकर वो किताब में पढ़े तो आप बहुत जानकारी मिली। ओमा सबसे भयावह चीज़ है, जेला मैं ओमा उभारे के कोशिश करे हँव। जो भी, जहाँ भी आदमी ला इंडेंचर्ड लेबर, सरकार के कानून, जब गुलामी प्रथा खत्म करे गिस ना, तो एक मजेदार बात है कि गुलामी प्रथा खत्म करिस तो जो एक आदमी गुलाम हे, तो बेरोजगार हो गए। हाँ। तो सरकार ओला कंपनसेशन नहीं दिस। सरकार ह साहूकार मन ले कंपनसेशन दिस। ओमन किहिन कि आप गुलामी प्रथा खत्म कर दिए, तो हमारे पास मजदूर नहीं, इसलिए हमको नुकसान हो रहा है। तो अंग्रेज सरकार वो सेठ मन ले पैसा दिस, गुलाम मन ले नहीं दिस। लेकिन अब जीवन तो चलाना है, ओमन व्यापार करना है, तो ओमन कोई दूसर तरीका निकालिन। इंडेंचर्ड लेबर के रूप में आदमी मन ला रिक्रूट करना शुरू करिन। वो गुलामी के दूसरा रूप है। वो लगभग गुलाम ही रहा है। इहाँ ले आदमी मन ला ले जाया जाए, ठीक है, भर्ती करके ले जाया जाए। गिरमिटिया, अरकटिया दो किस्म के प्रथा रहिस हे। अरकटिया में सीधा सीधे ले गए, गिरमिटिया में एग्रीमेंट के हिसाब से ले गए, और एग्रीमेंट से ही गिरमिटिया शब्द के उत्सर्जन हो रहिस हे। तो वो जो पहली लेगिन ना, तो केवल पुरुष मन ले लेगा। फिर वो लेगिस के पुरुष केवल जात हे अकेला अकेला, तो यौन कुंठा एक ठन जबरदस्त चीज रहिस हे। फिर महिला मन ले जाना शुरू करिन, तो कम गिन पहले शुरुआत में, तो सेक्सुअल अब्यूज बहुत हुआ है। अच्छा। बहुत ज्यादा। महिला मन से? महिला मन से। वो लोकल्स मन करे? नहीं, नहीं, ये मन जो मजदूर बन के गए ते मन। अच्छा। वो मन तो पुरुष है भाई। ओखर मन के तो कुंठा रहिस ना। अच्छा। तो फिर धीरे धीरे बढ़िस, धीरे धीरे बढ़िस, धीरे धीरे बढ़िस। ओखर ऊपर जतका आदमी मन लिखे हैं ना, फिजी जाने वाला मन के, दूसर देश में भी, हाँ। चाहे ट्रिनिडाड और टोबैगो में कहो, गयाना के बात कहो, जमैका के, सूरीनाम, सब में एक चीज़ हुए हुआ। फिजी के बारे में चूंकि छत्तीसगढ़िया मन के जाए के रेफरेंस मिली, तो वहाँ के बारे में ज़्यादा खंगाले हूँ। तो औरत मन के ऊपर बहुत ज़्यादा अत्याचार हुआ है। मतलब यहाँ के जौन महिला मजदूर वहाँ गए हैं, ते मन संग? जौन भारतीय महिला मजदूर गए हैं, तिखर मन साथ, भारतीय जौन इंडेंचर्ड लेबर रहे, ते मन, अंग्रेज मन, वो सब जन मन मिलजुल के बहुत अत्याचार बहुत अत्याचार। वो स्थिति में देवेश एक बढ़िया चीज मोला मिले है। मोला जौन 850 आदमी मन के डेटा मिलिस ना, 860 जन के, ओमे 430 लड़की, महिला गे रहिन हे। और बाकी 630 के आसपास पुरुष गे रहिन हे। दिलचस्प बात ये है कि वो जो 400 एंड ऑड फिगर्स गे रहिन हे, सबकी उम्र 17-18 साल से लेके 30 साल। तो बहुत कम उम्र के रहिन हे। और सब अकेला गे रहिन हे, कोकरो साथ बाप नहीं गे, महतारी नहीं गे, भाई नहीं गे, कुछ गिने चुने 8-10 झन मन बिहाव होय रहिन ते मन अपन पति साथ गे। अब वो लड़की मन के का स्थिति होइस, ये बहुत बड़ प्रश्न चिन्ह है। मैं चाहता हूँ कि सरकार एक आदिवासी अध्ययन के लिए विभाग खोले, प्रवासी अध्ययन के लिए विभाग खोले। प्रवासी मन के लिए कई ठन राज्य मन में मंत्रालय है जो काम करते प्रवासी के ऊपर। मंत्रालय, वो मन के खोज खबर लिए जाए, एक इतिहास रची, हमर मन के इतिहास के एक विलुप्त अध्याय, ओला उजागर करे जा सकता है। प्रवासी भी छत्तीसगढ़ के व्यक्ति मन गे हैं, दूसर देश में गे हैं, दूसर राज्य मन में गे हैं, तो उनकर इतिहास कैसे रही, का का तकलीफ पाए हैं, कैसे कैसे हालात में भी रहते हैं, सब जाने की आवश्यकता है। जानना चाहिए, हमर समाज के जाने के हक होथे। हम सब दुनिया के बात ला जाने की कोशिश करथन, दुनिया के इतिहास ला हमन लिखथन। जो आर्कियोलॉजी में जेकर मनखे जिंदा नहीं है, खाली महल और मंदिर है जिंदा, तेकर इतिहास ला रचे की कोशिश करथन। तो यहाँ तो साबुत आदमी गे हैं, तकलीफ पा के गए हैं, पेट भरे बर गए हैं। उनकर मन के बहुत भारी बजट लगी का एकर बर? अध्ययन केंद्र खोले बर बहुत भारी बजट लगी। काबर लगी भाई? बिल्कुल नहीं लगे। काबर अधिक बजट लगी? आप अरबों खरबों थोड़ी खर्च करने हैं आप लोग। और करोड़ करोड़ के काम आता है भाई सरकार के यहाँ। आप तो लाख से शुरुआत करो, कहा था। हम कहथन एक आदमी ला आप काम करे बर फिजी भेजो, एक झन ट्रिनिडाड टोबैगो भेजो, एक झन आसाम भेजो, और मणिपुर भेजो, नागालैंड भेजो, कुछ तो शुरुआत हो कहीं नहीं ना। शुरुआत तो करे जाए। मैं खुद अपन बलबूते में आसाम में लगातार काम करता हूँ, साल में तीन चार बार जाता हूँ। मोर नियत से, अभी देखो ये आसाम में जो बाढ़ आए ना, छत्तीसगढ़िया मन बहुत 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 ज़्यादा नुकसान हुए हुए, कई ठन गांव के गांव वाश ऑफ हो गए हुए। अभी परसों नरसिंह मोर बात हो रही थी, वीडियो कॉल बात कर रहा हूँ, तो पनका समाज के, केवट समाज के मनखे मन एक दूसर जिला से, वो पूरा के पूरा राहत सामग्री, पैसा कौड़ी धर धुरा के, वो जिहाँ केवट मन के सात आठ ठन गांव पूरी तरह वॉश आउट हो गए, वहाँ गे रहिन हे। पनका समाज मन वही चीज करे थे, बांटत बुटात हमें। ये जो सोनारी, जो पूरा के पूरा जो बस्ती डूब गया है, छत्तीसगढ़िया मन बहुत रहिन हे। गेलेकी में तो मोर एक बहुत नजदीकी व्यक्ति के घर में पानी, 10-10 फीट पानी भर गे रिहिस हे। हाँ, ये बहुत बहुत प्रभावित होए हे ओमन के। सतनामी समाज के बात कहो, तेली समाज के बात कहो, छोटे छोटे जौन जाति हे, तेखर मन के समाज के बात हो, जहाँ जहाँ चरईदेव जिला में होवय, नौगांव जिला में होवय, शिवसागर जिला में होवय, सोनारी जिला में हो, ये सब जगह पानी जहाँ भरे ना, छत्तीसगढ़ में बहुत बहुत नुकसान पाए। तो मैं असम जात रहिथंव, मोर संपर्क वहाँ पे त्रिपुरा में छत्तीसगढ़िया मन के साथ में है, अरुणाचल प्रदेश में उनकर मन के साथ संपर्क स्थापित हुआ है, नॉर्थ ईस्ट में लगभग पूरा फैले हुए ओमन। मैं अभी नॉर्थ ईस्ट में छत्तीसगढ़िया हवय? हाँ, यही सब गए हुए, वो जमाने, अंग्रेज के जमाने गए हुए। कतका कतका आबादी में होही एमन नॉर्थ ईस्ट में अलग अलग राज्य के हिसाब से? सबसे अधिक असम में ही है, बाकी जगह कम है। जैसे त्रिपुरा में मोर ख्याल से लाख 1.5 लाख के आसपास होही। लाख 1.5 लाख त्रिपुरा के हिसाब से बहुत बड़े है। बिल्कुल, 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 बहुत है। कौन जिला में मिलथे त्रिपुरा के? धर्मनगर। धर्मनगर जिला। धर्मनगर जिला। अरुणाचल में? अरुणाचल में नमसाई। नमसाई जिला में। नमसाई जिला। अउ अरुणाचल में कतका आबादी होही? अरुणाचल में कम है, बहुत ज्यादा नहीं है, लेकिन फिर भी 10-15 हजार तो भी। 10-15 हजार बहुत है। बिल्कुल। काबर तो पहाड़ी जगह है ना, वहाँ अगर छत्तीसगढ़िया देखे ले मिल जाथे, बड़े बात है भाई, हवय वहाँ करके। हाँ, हाँ, हाँ। अउ सिक्किम विक्किम कती, एहू कती? सिक्किम तरफ नहीं है, सिक्किम तरफ नहीं है, लेकिन वेस्ट बंगाल में है। ये जो भूटान के जो बॉर्डर वाली इलाका है, बॉर्डर वाले इलाका है, अच्छा। यहाँ हवय। वहाँ ठीक ठाक आबादी है। हाँ, हाँ, हाँ। नहीं, कम है, ज्यादा नहीं। कौन जिला में मिलथे बंगाल में? बंगाल में देखो, सिलगुड़ी से आगे लगथे वो है, फुंटसिलिंग से जोन बॉर्डरिंग एरिया ना, वहाँ मैं, मोर डायरेक्ट संपर्क है ओकरा मन के, विकास पनिका नाम के एक व्यक्ति है। अच्छा। वो यहाँ अपन गुवाहाटी में एक होटल, चेन ऑफ होटल्स है, वहाँ जनरल मैनेजर है वो। अच्छा। अभी हम घूमे ल जात हन तो कल ओकर से बात कर रहे हों, तो किस भैया मैं अभी बाढ़ सहायता बर निकले हंव, वहाँ फंसे हंव, अच्छा। लेकिन मोर आदमी तोर से बात करही, संपर्क करही करके। ओकर माता पिता मन रहिथे गांव में, हाँ। ओमन चार भाई हैं, चौनों अच्छा एस्टेब्लिश्ड हैं, बाहिर हैं। और किस कहता है, कभू भी भूटान घूमे ल जाना चाहत हस तो आ मोर घर में रहिबे, मोर बिल्कुल फर्निश्ड घर है, हमारे चारों भाई के लिए बहुत अच्छा अच्छा कमरा बने हुए है, वहाँ रहते हैं। हमन वहाँ तिहार माने बर साल में एक दो बार जाथन, तेकर सेती बढ़िया घर बना के रखन, और माता पिता वहीं रहिथे करे। तो हैं, बहुत बहुत ही बुरा स्थिति में गे रिहिन हे, लेकिन जीवन ला संवारे हैं, संभाले हैं, बहुत अच्छा तरक्की करे हैं। और जीवन ओकर मन के बहुत सुखमय चलत। मिनी माता के जानबे कर, मिनी माता के जन्म आसाम में होय रिहिस हे। आसाम ओकर जन्म स्थली। मतलब इहाँ ले प्रवास करके गे रहिन वहाँ? इहाँ ले ओकर नाना मन, मतलब नाना पिताजी, माताजी, वो सब गे रहिन हे। और ओकर जन्म उहें होय रिहिस हे मिनी माता जी के। अच्छा। हाँ, ओकर बाद यहाँ ब्याह होइस? ओकर बाद यहाँ ब्याह होइस, यहाँ अगमदास जी गे रहिन हे। बहुत सुंदर रिहिस मिनी माता जी। तो मोर ख्याल से 14-15 साल के उम्र रहिस हे ओहर। और ओला फिर पसंद करिस, तो ओखर फिर बिहाव उहें रचाय। अगमदास जी इहाँ ले घूमे गे रहिन हे असम? उखर मन के ना, पहली जावे, अभी भी जात रहिन हे। सतनामी बहुत हे, तो ओखर मन गुरु मन जात रहिन वहाँ। अच्छा। हाँ, एक साफेकाटी गांव है वहाँ पे, मैं गे साफेकाटी गए हूँ। साफेकाटी गांव के सतनामी मन जोन रहिन हे, तीन भाई मुखिया, जमीन जायदाद बहुत, ओमन अगमदास जी ला हाथी भेंट करे रहिन हे, हाथी। असम ले हाथी भेंट? हाँ, अउ अतके नहीं, साफेकाटी स्टेशन में खुला रेक लगवा गिस ओखर लिए ट्रेन के। अच्छा। ओ वहाँ हाथी ला जोर के। जोर के। हाँ। अउ खुद ओमन सात आठ आदमी ओमा बैठ के रांधत पसात खात फिर वो रायपुर लान के ओला पानी उच के दे रहिन, मतलब सौंपे रहिन अगमदास जी ला। अच्छा। हाँ, इतना गुरु भक्ति है वहाँ। और ये सब झन कबीरहा, जैसे कबीरहा वहाँ तेली कबीरहा बहुत है, पनिका मन तो पूरा पूरा अधिकतर मन कबीरहा हैं। पनिका कबीरहा भी होथे, नान कबीरहा भी होथे। हाँ। मैं पहली बार जाने, तो वहाँ गैर कबीरहा पनिका घला बहुत है आसाम में। असम में। हलबा मन सब, ये सब, और सब अपन जोन परंपरा है ना, ओकर लिए बहुत ही स्टॉन्च, ओला बहुत बचाए के कोशिश करथे। बहुत दिलचस्प बात है कि एक छोटे से पॉपुलेशन है वहाँ कलार मन के। अच्छा, कलारो हवय वहाँ। बहुत कम कलार मन के। हाँ। तो उखर मन के गांव है, मैं गांव गया हूँ, वो बड़ा बड़ा फेवरेट गांव है। कौन जिला पड़थे कलार मन के जिला में? कलार डिब्रूगढ़ जिले में हूँ मैं। डिब्रूगढ़ में। डिब्रूगढ़ जिले में। कोई गांव है पर्टिकुलर मन के? हाँ, उखर मन के गांव आशाबाम। अच्छा। आशाबाम, आशाबाम में ज्यादा है मैं। आशाबाम में के बड़ा बहुत फेवरेट गांव है। उखर मन ला बर बिहाव के समस्या होथे बेचारा मन ला। अच्छा। नहीं मिले मनखे भाई, तो आन जात में बिहाव, लेकिन छत्तीसगढ़िया में अधिकतर बिहाव करे के कोशिश करथे। अच्छा। छत्तीसगढ़ी मन के इंटरमिक्स में बहुत होथे, मतलब ये जात के वो जात में, वो जात अब छत्तीसगढ़ बाहर निकल गए तो फिर एक जात छत्तीसगढ़िया हो गए वही मन पर। वहाँ तो दो तीन करके छत्तीसगढ़ी बामन भी हैं। अच्छा। हाँ, वो होजई प्रॉपर में ना, होजई के पास में एक ठन रेंगबेंग नाम के गांव है, रेंगबेंग में मंदिर है, राजीव लोचन मंदिर। तो राजीव लोचन के मंदिर के जोन पुजारी है ना, ओला वो तेली मन जोन बनवा रहिन हे, ते मन बनारस गे रहिन हे एक पइत। तो बनारस में वो छत्तीसगढ़ी में बात करत रहिन हे, तो एक झन छत्तीसगढ़िया लइका जोन उहें पंडित उंडित करे कुराबर के रिहिसे, और देख लिस, सुनिस उमन छत्तीसगढ़िया में बात करत, तो ओखर से चर्चा करिस कि तुमन छत्तीसगढ़ी बात करत हो, कहाँ ले आए हो? नहीं, हमन छत्तीसगढ़ी में बात करत हन, लेकिन हम छत्तीसगढ़ ले नहीं, आसाम ले आए हन, आसाम में रहिथन। तो ओखर बारे में पूछिन, ता का करथस ये वो? तो किस हमन मंदिर बनाए हन, उहाँ लिए हमला एक पुजारी की जरूरत है, तो चलबे का कहिके। तो निकल ले गे। अच्छा। हाँ। अब ओकरो परिवार बस ओखर परिवार है, ओखर तीसरा चौथा पीढ़ी, ओखर बेटा जोन है, गया प्रसाद जी, वो खुद 85-86 साल के है। और बहुत संपर्क है, मैं जाता हूँ तो बहुत ही अच्छा एस्टेब्लिश है सब। अभी भी ओखर यहाँ रिश्तेदारी हवे, ओकर कका बड़ा, गया प्रसाद जी के कका बड़ा, ये बिलासपुर, बेमेतरा जिले में कचलोन नाम के एक ठन जगह है। भंसुली और कचलोन। भंसुली का पैतृक गांव है, कचलोन में ओमन रहिथे अभी। और वो गया प्रसाद जी के चचेरा जोन भाई है, मोर से ओकर परिचय, वो 90 साल के, और बहुत छोटे है दुनिया देवेश। मैं जब ओखर सियान से मुलाकात करे ना, तो वो श्रवण शक्ति ओकर कम हो गई, नहीं सुन सके, लिख के बताय ल पड़थे। तो वो मोर गुरु जी निकलिस कि मैं तोर गांव में तो मास्टर रहे हूँ। अच्छा। और मोर जतका कका बड़ा भाई बहनी सबके नाम बता दिस। हाँ। और मैं तहूँ ल पढ़ाए हूँ, मैं करके मैं ये सन में उहों रहे हूँ, तो मैं कहूँ वही सन में तो आदरणीय मैं पहली पढ़े बड़े भर्ती हो रहा, पहली दूसरी, तो बोले मैं तहूँ ल पक्का पढ़ाए हूँ कहिके। और मोर घर के मन सब जानथे दामोदर महाराज ले। दामोदर गुरु जी यहाँ रहिस कहिके। तो यहाँ दामोदर गुरु जी के भाई आसाम में बहुत परिचित। अच्छा। ओखरो से मोर मीठा मीठा, एकरो से मीठा मीठा, आत्मिक संबंध वाले। तो वहू मन है। तो ये टाइप, अब अच्छा, अभी मैं रिसेंटली आसाम के अलावा दूसर एरिया में घला वेंचर करे हूँ मैं। अच्छा, झारखंड बिहार कती हवय छत्तीसगढ़? झारखंड में टाटा नगर में, टाटा नगर में भी समझो कि सन 1900 में जब टाटा काम शुरू करिस ना, काली माटी वो जगह का नाम है, तो छत्तीसगढ़ी से बहुत मजदूर गए। उखर मन के आबादी 70-80 हजार के आसपास है, जोन वही सोनारी नाम का लोकेलिटी थी, रहिथे उखर मन के टाटा नगर में, जमशेदपुर। अच्छा। और ये कहे जाथे कि टाटा के जोन कारखाना है, वो छत्तीसगढ़िया मन ही चलाते हैं। अच्छा। बहुत कमिटेड, डिवोटेड आदमी है और अभी भी है, चौथा, पांचवा पीढ़ी छत्तीसगढ़ी बोलते हैं उखरो मन से। तो मोर अभी थोड़ा से लीनियल स्टडी में शुरू करे हूँ मैं, अभी करे हूँ जम्मू। तो नहीं, अभी हम झारखंड में तो मुख्यमंत्री तक बन गए छत्तीसगढ़िया रहिसे हो। रघुवर दास जी मुख्यमंत्री वहाँ बने। ओकर पतो जेन अभी बिहाव होइस हे ते वो ये रायपुर ले गए, पश्चिम ले विधायक है। हाँ, हाँ। वही सीट है जिहाँ रघुवर दास जी रहिस हे एमएलए, उहें ले रघुवर दास जी वहाँ मुख्यमंत्री रहिस हे, और ओकर बाद वो गवर्नर रहे वो। हाँ। हाँ। उड़ीसा के गवर्नर रहे। उड़ीसा के गवर्नर रहे वो। तो छत्तीसगढ़िया मन जहाँ जाते हैं, एक नागपुर में अभी देखो पता करम, तो वहाँ एक नीलचंद महमल्ला नाम के एक हमारे व्यक्ति से मुलाकात हुई, छत्तीसगढ़ी, तेली महमल्ला सरनेम लिखते हैं। वो मन कोई 2-3 दशक पहले एक ठन कोऑपरेटिव सोसाइटी के गठन कर रहे हैं, कोऑपरेटिव बैंक है। ओखर होल्डिंग अब 500 करोड़ के हो गए। 500 करोड़ करोड़। छोटे मोटे बात नहीं हुआ। तो छत्तीसगढ़िया मन जी, और नागपुर शहर में 1 लाख आबादी उनकर मन के। छत्तीसगढ़िया मन। यस। एकरे में चुनाव यहाँ नेता मन लेथे प्रचार करे। हाँ, 1 लाख आबादी। मैं उहू मन संपर्क हूँ, मैं उहों जाहूँ, मैं अभी वहाँ वो कौन पारा म रथे, महू कभू जाए बने, मैं एकरे पूछत हूँ। नागपुर में कौन जगह मिलथे मन? एक ठन वो बड़ विचित्र है, वो लोकेलिटी के नाम बांग्लादेश है नागपुर में। अच्छा। कई ठन लोकेलिटी है, वो है मोर पास लिखे हुए, एक्चुअली याद, मैं तो अभी रास्ता चलत चलत तो तीर आ गए ना, तो कुछ रेफरेंस देखबे नहीं करे। हाँ, हाँ, हाँ। तो जगह मन के नाम याद नहीं आते, लेकिन है वो आदमी मन के संपर्क है, फोन नंबर है मोर पास, वो तमाम चीज़ उपलब्ध है वहाँ पे, वहाँ पे है वो मन। मैं अभी गए हूँ जम्मू कश्मीर। तो जम्मू कश्मीर में केवल जम्मू नहीं, मतलब ये सीधा से जहाँ पंजाब बॉर्डर से खत्म होते हैं ना, वहाँ से कठुआ उठुआ से शुरू होकर श्रीनगर तक छत्तीसगढ़ी मन के बहुत बस्ती है। और वहाँ लेकिन खासियत है कि वहाँ स्थायी मनखे नहीं है, 370 के सेती। हाँ। अभी भी फ्लुएंट आना जाने वाला है, मतलब जाही 1-2 महीने के लिए घर जरूर आही। वहाँ कमावत हे, गाँव में खेत लेवत हे, बढ़िया घर टाने। और मजेदार बात, जतका हे सब जांजगीरिया हे। अच्छा, हाँ, हमरे यहाँ के। हाँ। जांजगीर, सारंगढ़, ओती बर अधिकाधिक ले ले, एती बर खरसिया उरसिया ले ले, बिलाईगढ़, सरसीवा ये, अउ छत्तीसगढ़ी महूँ जानथँव, महूँ बोलथँव। अउ मोला पहली बार आभास होइस जीवन में कि सबसे छत्तीसगढ़िया मीठा बोलथे तो जांजगीर में बोलथे। ओला मैं कहाँ सुनेंव? जम्मू में। जम्मू में। इतना गुरतुर बोले जी, कुछ पूछो मत। लमा के उठा अउ नहीं, हमला ये लड़का जोन छोले वाला रहिस हे, हमर एक झन होस्ट रहिस हे, लड़का हे, वही तो शिवनारायण पास ओखर गाँव हे, तिहें के रहिए वाला लड़का, एस्टेब्लिश हो गए हे, 20 एक साल होए हे करीब ओला, माता पिता सब हो, 1000 में अपन काम शुरू करे रहिस हे। जम्मू में? जम्मू में। वो बड़ी ब्राह्मणा नाम के एक ठन जगह हे, ओकरे संपर्क में गे रहें। हाँ। बड़ी ब्राह्मणा में बहुत छत्तीसगढ़िया हे। तो मैं ओला पूछेंव कि विजय, तैं 10,000 में काम शुरू करे रहेस, तो अभी वो 10,000 बढ़ के कतका होही? तो किहिस के 1 करोड़ ले ऊपर हो गए। टर्नओवर होगा। हाँ, एक झन अउ लइका हे। हाँ। वो हर अर्थिंग के काम करथे, केबल अर्थिंग लगाए काम करथे। हाँ? वो अनपढ़ हे। अनपढ़ हे, अभी भी पढ़े लिखे नहीं जाने। ओकर बहुरिया वो छत्तीसगढ़ बिहाव हे, वो लड़की मैट्रिक पढ़े हे, कारोबार से मत। ओखर भी टर्नओवर 1-1.5 करोड़ के आसपास हे। माने अब वो किहिस के सर मैं 6 साल के उम्र ले हम मजदूरी करत रहे हँव, कुछू नहीं जानत हँव तब ले, कभू मैं पढ़बेच नहीं करे हँव। 6 साल के उम्र ले मैं, मतलब, दिन में 14 घंटा, 15 घंटा मजदूरी करत रहे हँव। अब वो आदमी के इतना फ्लोरिशिंग बिजनेस हे। ये एक ठन गांव के बात हे, बड़े ब्राह्मणा के। अइसने वहाँ दर्जनों गांव हे। वो त्रिकूट नगर नाम के एक ठन बस्ती हे जम्मू में, पूरा छत्तीसगढ़िया से भरे हुए। त्रिकूट नगर में? हाँ, अब हम एक त्रिकूट नगर में एक झन डॉक्टर संतोष कुमार साहू हे, छत्तीसगढ़िया हे, अउ डॉक्टर हे वो, उहें रहत 30-40 साल से। ओखर से मुलाकात करे ल गे रहेन, तो उहाँ एक लेडी बैठे रहिस हे, सुंदर लड़की, बहुत सुंदर। डोगरा बस्ती हे तो डोगरी टाइप के सुंदर, एकदम खूबसूरत। अपन लइका से गोठियाथे तो छत्तीसगढ़ी में यार। हाँ। तो मैं केहेंव, "नोनी, तैं कहाँ के?" "इहें रहिथन हमन।" "तो तैं छत्तीसगढ़ी बोलत?" "हाँ, हमन तो जांजगीर के ना, पुरखा मन।" "तैं?" "मैं तो इहें पैदा होय हँव," कहिथे। अच्छा। वो इहें पैदा होय, शादी ओकर इहें, ओकर लइका भी हवय। तो ये जनरेशन बस गए हैं। हाँ, स्थायी बन गए, बहुत जन स्थायी बस गए। 17-38 तो जमीन में बिसाए तो ही हैं। कुछ एक मन बिसाए हुए हैं। नहीं तो ना किराया के घर में रहत, मतलब 40-50 साल हो गए भाई। किराया बहुत बड़ बिजनेस हे, अउ जतका मजदूर सब किराया में लेथे अउ सब लेबर के रूप में काम करथे। बड़े बड़े बस्ती सब छत्तीसगढ़िया मन। तो वहाँ एक अलग कहानी हे। जम्मू कश्मीर एक ठन कहानी, चाहे कठुआ का, उधमपुर का, जम्मू का, कश्मीर, श्रीनगर का, सब जगह लमे लमे छत्तीसगढ़िया मन के बस्ती हे वहाँ मन के। तभी हमर मन के योजना हे, हम ओखर से बोला, रमन सिंह जी बहुत मोर काम ले जानथे। हाँ। अउ वो प्रशंसा करथे। अउ वो अभी मोला किहिस कि आप जाने के लिए कुछ मदद उदद मांग लिया कीजिए ना, हम लोगों से फंड दिलवाएंगे करके। तो हम लोग कुछ पैसा दिए, हम जाते ना अभी अगस्त में फील्ड वर्क करे जाबो जम्मू। हमर एकर विचित्र कहानी हे चरणदास महंत जी के। वो तो एक सीधा सीधा ओकर पुरखा मन के आसाम से संबंध हे। चरणदास जी के? हाँ। कैसे? चरणदास जी के बाबा। हाँ, मतलब बिसाहू दास जी के पिताजी। पिताजी। ओखर जन्म कहाँ होइस मालूम हे? आसाम में। ओखर बबा के पिताजी, जेकर नाम पहलवान दास रहिस हे, वो गे रहिस इहाँ ले। तो वहाँ ओखर तीन या चार लड़का पैदा होइन। तो ये बिसाहू राम जी के जौन पिताजी रहिन ना, वो देश आइन। असम ले वापस अपन। हाँ, इहाँ शादी करिन। हाँ। बिसाहू दास जी के, ओखर फूफू, उनके सब इहाँ जन्म वनम होइस। अच्छा। ओखर बाद वो सियान फेर आसाम चले गए। कौन हे, मतलब बिसाहू दास जी के बबा? ओकर बबा। बबा फेर वापस चले गए। हाँ। अउ उहें रहिस, उहें ओखर डेथ हो गए। तो महंत जी उमन ल खोजत हे, कहाँ हे वो पुरखा, कोनो जियत होही का कहिके। हाँ। अउ मैं बहुत कोशिश करे, अभी तक लोकेट नहीं कर पाऊँ, लेकिन मैं निराश नहीं होय, पता लगही जरूर, जरूर लगही। तो ओकर तो फुल, ओकर बबा के तीन झन अउ भाई रहिन, छोटकू दास, बड़कू दास, देवी दास, अउ ओकर बबा खुद, चारों भाई उहें सब उंखर मन के देह त्यागे हें। चारों झन इंखर मन के सब परिवार उरवार, नाती नतरा कुछ होही, कोनो होही। गांव गांव, पचासों गांव में छान मार रहे हैं उंखर गोत्र के आधार पे। तो वो एक दिलचस्प कहानी है। अब मैं चाहता हूँ कि ना, ये सब चीज़ करे के लिए एक धमतरी कुरुद जाके काम नहीं करना है देवेश। और मैं सेल्फ सस्टेनेंस नहीं कर पाता हूँ। भाई, एक इंसान के जिज्ञासा होना, हाँ, रुचि होना अउ अर्थ होना सबले बड़े चीज। काबर तुमन जउन पेंशन उंशन पात हो, तुमन घरो के तो अधिकार है ना? घरों के कि पूरा पूरा समाज के अधिकार थोड़े तो मैं यही चाहता हूँ कि सरकार कुछ व्यवस्था करे, मैं करूँ चाहे झन करूँ, कोई आदमी करे, लेकिन ये सब चीज होना चाहिए। हमर जो, मतलब देखे ना, neglected sister of Chhattisgarhi history, हाँ, that is diaspora. तो ये प्रवासी जो समुदाय है, एकर लिए तो अध्ययन होना चाहिए, एकर लिए सुघर व्यवस्था होना चाहिए। कितना अभी गाना, छत्तीसगढ़ी गाना से शुरुआत करे ना, आजकल तो सोशल मीडिया में सब सुनत हे। हाँ। और छत्तीसगढ़ी लोक गीत बिकट चलथे, बिकट चलथे भाई। सीजी बॉक्स के नंबर डाले रहे बीच में मैं। हाँ। तो असम ले एक झन नौजवान फोन करिस मोला, "भैया, मैं तोर चैनल देखथंव।" तो मैं बका गया। देखते हैं, देखते हैं, राकेश के चैनल देखते हैं, तोर चैनल देखते हैं। वो तो दिलचस्प बात मैं तोला बतावत हूँ। एक सुजीत नाम के एक व्यक्ति है, वो हेंगरीजान में। हाँ। वो कहिस कि भैया, वो छइयां भुइयां पिक्चर रिलीज हो रहिस ना, बिकट पैसा कमा रहे हों उस समय की। हाँ, वो कैसेट चला चला के। हाँ। हाँ, बहुत पैसा कमाए हों कि। अब तो सोशल मीडिया में सब उपलब्ध है। हाँ, सीडी के जमाना में। हाँ, सीडी के जमाने में वो बहुत कमा रहिस वो। तो है, लोग देखते हैं, बहुत बहुत देखते हैं। कई ठन लइका मन ना उहाँ ले छत्तीसगढ़ी गाना जानथे, तेला मैं नहीं जानों। तो मैं कहता हूँ, तुमन नहीं है कि तो छत्तीसगढ़ के हमन काल बनाए, वो मन बनाथे भी। हाँ। वो सब है, नाटक भी बनाही, गाना भी बनाही, वो सब तो वहाँ चीज एक झन इंसिडेंट होइस कि हमर यहाँ नोनी, साढ़ू के नोनी तेन पढ़त हे बेंगलोर में। तो ओहा ऐसे रेंगत रेंगत जात रहिस अपन छत्तीसगढ़ी में गोठियात, तो ओकर यहाँ गार्ड मिलिस एक झन ओला। हाँ, हाँ, हाँ। तो गार्ड करा, वो गार्ड सुनिस कि छत्तीसगढ़ी गोठियात हे, तो पूछिस, "तुमन कहाँ के?" करके। तो मैं जांजगीर से हूँ, वैसे कहिस ओहा। तो फिर वो छत्तीसगढ़ी में गोठियाए शुरू कर दिस। तो वो जब आइस तो बतात रहिस हे कि ओकर छत्तीसगढ़ी है, यानी असम ले जेन काम करे बेंगलोर पहुंचे हे, तेकर छत्तीसगढ़ी हमर ले ज्यादा शुद्ध है कहा। असम में रीमाइग्रेशन बहुत होथे अभी। असम ले लइका मन काम करे ला बेंगलोर जाथे, हैदराबाद जाथे, त्रिवेंद्रम जाथे। अभी ते अधिकतर घर में देखबे ना, तो एक आध दू झन लइका मन अइसने गे हवय रोजी रोजी करे ला। उहाँ ज्यादा पैसा मिलथे। अउ आथे उहाँ से आके कर कुरा के पैसा ले लुआ के। पढ़े लिखे बर घला करत हे, अच्छा अच्छा पढ़ाई करत हे, डॉक्टर करत हे, इंजीनियर करत हे, वकील करत हे, पीएचडी करत हे। बहुत दृष्टि से काफ़ी बदलत हे। हमर शंकर भाई जेकर इहाँ मैं जाके रहिथौं, रुआता हूँ, पूरा शुरू से मैं ये समझो कि मोर पेट्रॉन है, वो आश्रयदाता है। ओकर परिवार मतलब फिनोमिनल ग्रोथ है ओकर मन के। तीन लइका, तीनों हेल्थ फील्ड में, एक झन डॉक्टर, एक झन के केमिस्ट के शॉप, एक झन एक पैथोलॉजिस्ट। और विदेश की बात करे जाए अगर तो विदेश, जैसे अरब देश में प्रवासी हवय? कम है। अरब देश में भी है, पूरा दुनिया के ऐसे मोला लगथे कि कम से कम 60-70 देश में छत्तीसगढ़िया मन होबे करे। हमर नेटवर्किंग कुछ नहीं है। ऐसे कोई नाम तुहर सामने आए होही, जेन नाम कमाए होही, छत्तीसगढ़िया हरे लेकिन जाके यूएस में हो या इंग्लैंड में हो? बहुत झन हैं, बहुत झन अच्छा अच्छा फील्ड में काम कर। अभी मैं एक लड़का के इंटरव्यू ले हूँ, हमर छत्तीसगढ़िया, हमर एक मित्र के दामाद है, तो कहिस के हम लोग बताते नहीं हैं अंकल, वो पति पत्नी दोनों कैंसर मेडिसिन में काम कर रहे थे। कैंसर के दवाई बनाथे? हाँ। और कहाँ के रहइया यहाँ के? ये छत्तीसगढ़ के रहने हैं। तो वो बिलासपुर डहर के लइका और रायपुर ओकर ससुराल है, पत्नी ओकर यहाँ और रायपुर के। सोन लोहरसी थोरे, अबड़ किसान। नहीं, सोन लोहरसी के नो है, सोन लोहरसी के नो है। नाम मोला याद नहीं आवत, लड़का के नाम स्वप्निल है, स्वप्निल शर्मा लिखथे वो है। और ओकर पत्नी तो हमर प्रदीप तिवारी जोन आईजी रहिन हे, हाँ, तेकर बेटी है। अच्छा। तो बहुत वंडरफुल चिल्ड्रन, बहुत बहुत ऐसे बहुत झन। ये हमर इंग्लैंड में एक झन लड़का है जोन मीडिया में काम करे थे, मनीष तिवारी, जेला पिछले साल यहाँ के वो प्रवासी सम्मान मिले। वो ह इंग्लैंड के टॉप 50 एडवर्टाइजर्स में है, 50। अच्छा। हाँ, लीडिंग मीडिया पर्सनल में ओकर नाम आथे, मनीष के फर्म के। हाँ। इंग्लैंड में? इंग्लैंड में। और श्याम नारायण शुक्ला जी के जोन पूरा परिवार है, सब बहुत एस्टेब्लिश है। ओकर दमांद और गोरेलाल शुक्ला जी के जोन बेटा हवय, वेंकटेश नारायण शुक्ला, अकलतरा के रहने वाले उमन तो, वो बहुत बड़े इंडस्ट्रियलिस्ट हैं, वो बहुत काफ़ी बड़े, बहुत झन है जोन बहुत बढ़िया काम करत हैं। और हर, मतलब, साहू समाज से भी आप ला मिल जाही, आप ला कुर्मी समाज से, हर समाज के व्यक्ति मन जोन लेके आए, तो बहुत बहुत बढ़िया काम। तो ये तो प्रवासी मन के बात होइस, सरकार के जिम्मेदारी है कि भाई एमा ध्यान दे। और जिज्ञासा है हमरो मन में, हर छत्तीसगढ़िया के मन में कि भाई कहाँ कहाँ बसे हैं। कहाँ कहाँ बसे। और कोई बहुत बड़े बजट नहीं लगना है। बिल्कुल नहीं लगना है, बिल्कुल नहीं लगना है। वहाँ है ना, एक काय के आप ले एक डेटाबेस तैयार करे बहुत आवश्यकता है। सब आदमी आपके तहाँ जानकारी में आ जाए। अभी तक हमारे में ये एक तो कोई ऐसे आपके पास सेल नहीं है जो उन्हें काम करे। कम चिट्ठी पत्री के कहीं ना एक प्रारंभिक सूत्र आदमी कोई पकड़ सकत है, फिर धीरे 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 आगे बढ़ के आप बहुत बड़े एक ठन वृहद कोष बना सकत हो। और दुनिया जहाँ कार्यक्रम करते हैं, अंते अंते के आदमी बुलाते हैं, कम से कम जब पता रही कि प्रवासी छत्तीसगढ़िया मन हवय, तो ओमन ला बला कार्यक्रम होही। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। संस्कृति के आदान प्रदान होही कम से कम। बिल्कुल, बिल्कुल होही, बिल्कुल होही। अभी पिछले साल वो जो ये करे के प्रयास करत हे प्रवासी के ऊपर सम्मेलन करने वाले छत्तीसगढ़ सरकार है, तो वो जो ये गल्फ का वार के चलते बोला तहाँ ले कैंसिल कर दिए गए। तो मैं वहाँ कहत रहे हूँ कि छत्तीसगढ़ में जो जैसे इंडिया में जो रहत हे दूसरा दूसरा राज्य में, हाँ, वहू मन ल मत छोड़े जाए। हाँ। कार कि तुम्हार जो विदेशी प्रवासी है ना, उन तो मैक्सिमम समझो कि 50 साल है। हाँ। क्योंकि मैं डेटा जो कलेक्ट करे हूँ मोर हिसाब से ना, तो सन 62 में, 1962 में डॉक्टर इंदुभूषण तिवारी, सत्ती बाजार के रहने वाले हैं, और अवध राम चंद्राकर जी हमारे मित्र हैं, हमारे सहपाठी रहे, जो वाइस चांसलर रहे वहाँ बिलासपुर विश्वविद्यालय में, और अजय चंद्राकर जी के चाचा डॉक्टर खेतराम चंद्राकर। तो ये पहला व्यक्ति मैं आइडेंटिफाई करे हूँ जो पहले बाहर में जाके बसिस। इवन हमारे श्याम नारायण जी ओकर बाद गया व्यक्ति है। अच्छा। हाँ, ये चंद्राकर जी गिस, तेकर 3 या 4 महीने बाद फिर इंदुभूषण जी गिस। इंदुभूषण जी वही रहते अभी भी, 90 साल की उम्र हो गई, पति पत्नी है वहाँ है, बेटी बेटा वहाँ है। खेतराम जी के डेथ हो चुके हैं। ओकर पत्नी है, पुरुषोत्तम कौशिक के बहनी रही ने, आय, बहनी है अभी, ओकर लइका वाला समय रहिथे। और कहाँ कहाँ ने जे कि एक बहुत खूबसूरत मोर कहानी मिलिस, अर्जेंटीना में। अर्जेंटीना में 30-40 साल से रहत हे भाई मन को पूरा। और देख, कुनबा बसा दिन, अपन परिवार के कतको जन आदमी, लेकिन और सब बहुत अच्छा विस्थापित हो गए वहाँ। 30-35 मन के रहिथे वहाँ, सब ओकर, वो एके परिवार के ना, तो ओकर मन के माई लोग मन के कम से कम भाषा छत्तीसगढ़ी है। एक यंग लड़का से बहुत मुलाकात हुई पिछले बार, और जनवरी में ओकर सम्मान भी कर रहे हैं। अर्जेंटीना में। हाँ, इतना सुंदर, ओकर पैदाइश उहें के, जबकि चेष्ट छत्तीसगढ़ी बोलत भाई। अब आते उमन अभी भी छत्तीसगढ़ी बोले में लजात हे। हाँ। और जिन अर्जेंटीना में जाके बस गए, तेकर मातृभाषा छत्तीसगढ़ी है। और उमन ना मेंटेन, हर साल यहाँ आते हैं, हर साल यहाँ आते हैं, घर उनकर मन के, सिटीजनशिप उनकर मन के वहीं के, पैदा वहीं हुए हैं, लेकिन छत्तीसगढ़ी संस्कृति, तीजा पोरा, लन फन, तमाम तिहार बार सब करते हैं उमन। सब मनाते। सब मनाते हैं उमन। ठेठरी, खुरमी, जतका पिड़िया, खाजा, सब चीज़ ल मनाते। तो ये चीज़ है, आदमी मन ल सेंस है, मोला लगथे कि ओमन जौन चीज़ ल करत हे, ओला बढ़ावा दे के लिए हम ल कदम उठाए के आवश्यकता है। हम उखर मन के पुरखा के भूमि हन, है ना? तो हमर जैसे हम अपन लइका के लिए ध्यान रखथन, इहाँ रहिया छत्तीसगढ़िया जतके मनखे तेकर लिए सरकार ध्यान रखथे, समाज ध्यान रखथे, तो वही सरकार और समाज के कर्तव्य ये कि जौन मूल से छिटक के एती ओती रहत हे, ओहू हमर भाई बहिनी, हमर लइका वाले, हम ओकरो प्रति ध्यान रखी, वो का चाहत हे करे के कोशिश करी। एक जर्मनी में लइका जौन है ना, नर्सिंग में काम करथे, यंग लड़का, ये पलारी के एक ठन गाँव के रहने वाला है, हैं? बघेल। रोज वो एक ठन वीडियो डालथे, वो छत्तीसगढ़ी में डालथे, घुमक्कड़ राम के नाम से। हाँ। मोर ओकर संपर्क है, मैं ओकर बातचीत को होता, हाँ, लेकर के। एक खबर लेकर तोरे बोला, वो जन के लिए वो भैया वो है। हाँ। इतना सुंदर छत्तीसगढ़ी बोलथे नहीं, छत्तीसगढ़िया अमेरिकन। हाँ, मोर संपर्क होय अभी उनसे। नीरज, हाँ। है ना? वो रोज डालत हे वीडियो, और अद्भुत वीडियो। और मैं बताता हूँ ना, मैं दावे से कहता हूँ, वो जतका छत्तीसगढ़ी बोलथे अच्छा, ना तय बोलत, ना मैं बोलत। सही बात है। मैं तो बाजी लगा सकत हूँ। हाँ। इतना चेष्ट बोलथे वो लइका भाई। हाँ। वो है संपर्क में ओकर मन के। हाँ। तो मोर आज के दिन में ना, ये 74 साल की उम्र हो गई, कोई नशा नहीं देवेश, एक ही नशा है। प्रवासी जहाँ भी है, उनका संपर्क स्थापित करना और ओला जोड़े के प्रयास करना, ये नेटवर्किंग में मैं लगे हुआ हूँ। मोला कोई सपोर्ट मिल जाही, कोनो आदमी कोनो से जुड़ जाही और सरकार को एक तंत्र बना दी। तो मैं चाहता हूँ कि ये काम ला आगे बढ़ाया जाए और सब लोग राज्य से जोड़े के आवश्यकता है। प्रवासी सेल हर राज्य में दिखे, अधिकतर राज्य में। जी, मैं तो तुम्हारा पूरा नोट कर ला सबके फोन नंबर ला। हाँ। और जेन राज्य में जात हूँ तो पर्टिकुलर छत्तीसगढ़िया बस्ती जाके बात करे। मैं तो बल्कि वो ये छत्तीसगढ़िया वो सम्मेलन होत रिहिस का, तो मोर चर्चा होइस, मैं एक ठन 100 फेमस छत्तीसगढ़िया ऐसे करके किताब निकाले के सोचे रहे। अच्छा। प्रवासी, मतलब देश विदेश में रहने वाला। हाँ, हाँ। मतलब संबलपुर में एक झन छत्तीसगढ़िया ब्राह्मण जोन है, वो आजादी के पहले मेंबर ऑफ पार्लियामेंट रहिस हे। अच्छा। अभी भी वहाँ कैबिनेट में छत्तीसगढ़िया आदमी मंत्री है भाई, ग्वाला, ये उमरकोट जो इलाका है ना, नगरी अच्छा, उड़ीसा कैबिनेट में? हाँ। अच्छा। वो नगरी से लगे हुए उमरकोट एक ठन जगह पड़त है उड़ीसा के। वहाँ कम से कम 1 लाख छत्तीसगढ़िया रहिथे वहाँ। और वहाँ के एमएलए ना हर बार छत्तीसगढ़िया बनथे। या गोंड, ग्वाला नहीं, गोंड, गोंड, गोंड। आसाम में तो शहीद है भाई, दयाल दास मन का आजादी की लड़ाई में शहीद हो रहिस, गोली लगे से ढेकियाजुली में। ओकर स्मारक है, ओकर नाम से एक ठन स्कॉलरशिप आसाम सरकार चलाथे। बहुत मैं दर्शक मन ला बताना चाहता हूँ कि जे सबले पहली एक कॉन्सेप्ट आइस कि छत्तीसगढ़ी खाना ला पहचान मिलना चाहिए, तेकर बर सरकार एक उपक्रम चलाइस, जेकर नाम है गढ़ कलेवा, जेला बाद में सरकार इसने अलग-अलग जिला में अउ विस्तार करिस। ओकर कॉन्सेप्ट, ओकर बर अथक प्रयास आशुतोष भैया करे रहिन हे। भैया, का प्रयास रहिस हे? वो बहुत, देख, कोई भी अच्छा काम तभे संभव है जब आपके लीडरशिप बहुत मजबूत हो। मैं संस्कृति विभाग में रिटायर, मतलब मैं भारत सरकार के नौकर रहे हूँ, मैं म्यूजियम क्यूरेटर रहे हूँ, गवर्नमेंट ऑफ इंडिया में 40 साल करीब बाहर रहे हूँ। रिटायर होकर मैं यहाँ हूँ, शौक रहिस हे कि भाई रिटायरमेंट के बाद कोई जिंदगी तो अपन मातृभूमि में छत्तीसगढ़ में कुछ आए हूँ, यहाँ संस्कृति विभाग से जुड़े हूँ। तो राकेश चतुर्वेदी जी डायरेक्टर बन गए। और वो ओकर से बहुत अच्छा ट्यूनिंग है। और वोला छत्तीसगढ़ी संस्कृति के बारे में अटूट श्रद्धा और लगाव है। एक दिन मोला वो किहिस, भैया, बोलो साहेब, आज मोर सियान मन आ रहिन हे कुछ, अनिल शुक्ला, मोर बड़े भाई कौशल भैया, और दो तीन झन नाम गिनिस। वो उनके कहना है कि छत्तीसगढ़ी खान पान कहूँ नहीं मिले, ओखर लिए कुछ तो बंदोबस्त कर राकेश जी से। फिर बोले, मैं कहूँ चलो चलिए। तो वो समय ना ओकर ऑफिस से निकले, वो संस्कृति विभाग में जहाँ भी गढ़ कलेवा, वहाँ अपने छोट कन एक शेड टाइप के रहिस हे, पक्का रहिस हे, वहाँ चाय भजिया बेचावय और बाजू में घुरवा, जिहाँ सूरा कुकुर बैठे। हाँ, हाँ, हमन देखे हन मैं। तो देखे हों, हाँ। ये 2016 के बात है। हाँ। 2015 के बात है। हाँ। तो मैं कहूँ, ठीक है साहब, हो जाए। कतका दिन लगही? मैं कहूँ, तैं बता, कतका दिन में छूट जाएगा। ये कर डाला उसने। तो ये मोला अच्छी तरह याद है, 25 दिसंबर के तारीख थी उस समय। उद्घाटन हम रहे थे। 25 दिसंबर की बात हुई सोनम के। हाँ। तो मैं कहूँ, ठीक है, ये दे अतका जगह मैं ले आऊँ से। 50 आदमी बुलाए हैं सरगुजा ले और सरगुजा ले और बस्तर ले आदिवासी कलाकार मन ले। मैं काम शुरू करेंव। मैं कहूँ, भैया, एक मोला चाहिए कि मैं एमा कोनो दखल झन दे। मोर हिसाब से चीज चले। मैं क्यूरेटर हूँ और मोर ले सीनियर कोटे छत्तीसगढ़ में कोनो नहीं है। आज के तारीख में कोनो नहीं। मैं दावे से कहत हूँ, कोर्ट में लिख के देवत गया। मैं कहूँ, 40 साल में यही धंधा। क्यूरेटर माने हिंदी में? म्यूजियम बनाने वाला। म्यूजियम बनाने वाला। ठीक, संस्कृति के क्षेत्र में काम करने वाला। हाँ। आर्कियोलॉजी नहीं, एंथ्रोपोलॉजी वाले। एंथ्रोपोलॉजी, मानव विज्ञान। एंथ्रोपोलॉजिस्ट हूँ। और इंदिरा गांधी राष्ट्रीय मानव संग्रहालय में अधिकारी रहे हूँ, क्यूरेटर भी थे वहाँ काफी समय। तो शुरू करें, तो साहेब, वो तो बढ़त जात हे जगह, कैसे करो? भैया, पूछो मत, आप बोल बताओ का करना है तेला। वो इतना आजादी दिस नहीं, फिर अद्भुत। मचान, छानी। मचान, छानी, वहाँ कोई चीज आर्टिफिशियल नहीं। हमर खटिया रहिस बैठे बर। हाँ। हम मचिया बना रहे हैं। हाँ। हम बांस के टेबल रहिस हे, बांस के कुर्सी रहिस हे, अउ तो वे वॉश बेसिन कोटना बना रहे हैं पत्थर के। हाँ। ओकर जो नल रहिस ना, तो लोग बांस लगाए कैमोफ्लेज कर रहे हैं, दिखे झन कुछ चीज। हाँ। तीन ठन मैं छोलदारी बनाया हूँ, शेड बनाया। एक ठन के छत जो रहिस हे, तेन घास फूस के रहिस हे। एक ठन पत्थर के रहिस हे अभी भी। हाँ। और एक ठन टीन डब्बा के रहिस हे। हाँ। अब इतनी बार पूरा खपरेल वाला, छानी वाला, हाँ। पूरा बरामदा टाइप के बना। हाँ। पेड़ रहिस हे, तो मेरे को साहेब एकर मचान बनाना चाहते हैं, ओकर मचान बना। और मैं कहूँ, एकर जो उद्घाटन के पत्थर है ना, ओला ऐसे ऐसे छत्तीसगढ़ी में लिखबो। और मैं दावे से कहा कि छत्तीसगढ़ी में लिखे हुए उद्घाटन के पत्थर तैं ज्यादा जानबे, एकर अलावा शायद कहीं नहीं। नहीं, पहले कहीं, पहला एकमात्र छत्तीसगढ़ी में है। और मैं क्योंकि इरेगुलर स्टूडेंट में रही, वो बिल्कुल चकाचक एक ठन बढ़िया ग्रेनाइट के लिए एक स्लैब निकाल के, नहीं बोल, नहीं चाहिए, मैं नहीं चाहिए, मिल नहीं चाहिए, मैं टूटा फूटा पत्थर मिल गया। तो जान देखो, विचित्राकार हुआ, वो टाइप के दिखते हो। मैं तो सुंदरता कामा आते हो, मैं जानता हूँ, तुम नहीं जानते। मोर दृष्टि से देखे के कोशिश करे। तो आज प्रसन्नता होथे कि वो कॉन्सेप्ट था पूरा प्रदेश में लागू। पूरा प्रदेश में, पर एक ही चीज के मोला कष्ट होथे, एक तो ओखर खान पान ला मैं घालमेल नहीं करना रहिसे। हाँ। अब आलू गुंडा भेजो, भजिया भेजो, और का नया नया किस्म की चीज व्यापारिक केंद्र बना देना। हाँ, वो व्यापारिक। दूसरी बात, हमन ना, एक चीज बताता हूँ, कोई स्टील, कोई कांच, कोई पोर्सलिन, ये सब इस्तेमाल नहीं करते, प्लास्टिक वास्टिक इस्तेमाल नहीं करते। हमन थाली, लोटा, कटोरी, थरकुलिया, माली, गिलास, ये सब खरीद ला रहे हैं कांसा के, वही बउरत रहे हैं। समझे? टेबल में बता दे, कोई प्लास्टिक के कोई चीज नहीं, इवन बेंत के कुर्सी टेबल नहीं रही। एक चीज बताता हूँ मैं, पार्सल के लिए मालूम है का? मैं जगन्नाथपुरी से ताड़ के डब्बा मंगाया। हैं? और ताड़ के डब्बा में रही, और ओखर लिए पीला थैला बनवा रहे, जेमा वो रखे जाही और गठान लगे दिया आदमी। और शुरू में उससे चले गए। उससे चले, तो ओला ना मैं प्योर छत्तीसगढ़ी एथनिसिटी से जोड़े की कोशिश करे रहे। देख रहे हो तो उस समय मध्य प्रदेश के मुख्यमंत्री आके वहाँ खाए जाते, मतलब बड़े बड़े देश के राजनेता। आज मोला बहुत दुख होथे, ओखर स्ट्रक्चर पूरा बदल दी। जौन ढेंकी ला मैं एक ठन ऑब्जेक्ट के रूप में रख रहे हूँ, आदमी बन के खाना खाते हूँ। गढ़ कलेवा। गढ़ कलेवा में। ओखर लिए तय और चीज बताता हूँ, 30-40 ठन छत्तीसगढ़ी गाना मन के धुन अलग रिकॉर्ड करवा रहे हैं। हाँ। और 24 घंटे, 12 घंटे जब तक ओखर लिए मैं ओपन एयर के अलग माइक में फिक्स कर दे रहे हूँ। जो बरसात में खराब नहीं, अभी वो माइक में हरा रंग के गड़े होते हैं, देख भी जाए। ओमा वो गाना बज, मतलब ये सब चीज में करे रहे हैं। अंदर में जो माइक रहिस ना, ओला मैं काजी खुमरी, टुकनी उकनी में कामोफ्लेज कर रहे हैं। सब खत्म हो गया। नहीं, नहीं, तो मानते कुछ प्लास्टिक के पर्दा लगाते हैं, कुछ नया नया किस्म का नाम रख दिए हर चीज के, और दो या तीन ठन जो ओकर हिस्सा निकले तो कैंटीन वो जो किचन के रूप में इस्तेमाल करे बर कब्जा कर लिए हैं। तो पूरा एक व्यापारिक सेंटर हो गया। 10 साल हो गए जीर्णोद्धार मांगत हे वो है। जीर्णोद्धार मांगत हे, ओकर जो प्रारूप है ना, वो बचाना बहुत जरूरी है। ओकर कंसेप्ट, मैं जब वो कंसीव करे हूँ ना, तो वही से कि खान पान तो है, वो स्ट्रक्चर छत्तीसगढ़ी नहीं है। छत्तीसगढ़ के जो जाता ढेंकी सब तो मारे से हूँ। भाई, 25,000 आदमी तो मुरिया आदिवासी है, 25 दिन के रिकॉर्ड में वो आधा हिस्सा बनाए हैं और 25 दिन, 25 जन रजवार मन रिकॉर्ड टाइम में बनाए हैं। हम तो वो लोग कहते कि 26, वही दिन तय कर रहे हैं कि 26 जनवरी को उद्घाटन हो जाए। तो 25 जनवरी को तय हो गई से, तैयार हो गई से। वो इतना रफ टेरेन रहिसे कि मोर एक्सीडेंट हो गई, टूट गए गोड़, हाँ, हाँ। गोड़ टूट गए। तो कि भैया कैसे करबे? मैं तो काम तो होही, पट्टी उट्टी बंधा, वो पट्टी बंधाए मैं काम करें टूटे गोड़ में। और बोला उद्घाटन तो ओकर फोटो भी देखते हो, खुश हो जाए। मोर एक ठन फोटो बड़ा सुंदर, मैं मचान ले उतरत हूँ, लाल रंग के कुर्ता पहने वैभव भैया बैठे। वो चीज ला संभाल नहीं सके छत्तीसगढ़ सरकार। हाँ। छत्तीसगढ़ सरकार में मैं संस्कृति से जुड़ी हुई चीज मैं कही हूँ, सरकार में ओला संभाले की क्षमता नहीं है। मोर बहुत दुख होती चीज है। मैं पुरखौती मुक्तांगन में आमचो बस्तर के जो कल्पना है, वहू मोर रहिसे, ओला मैं क्यूरेट करें, जो एंथ्रोपोलॉजी वाले रिलेटेड बस्तर, आमचो बस्तर के यानी कल्पना करें, वो कला बनवाना, आदिवासी मन के साथ फिर काम करना, ये तो अद्भुत चीज है। फिल्म शूटिंग के काम आते हो। हाँ, तो फिल्म शूटिंग के काम आवत हे, लेकिन वो सब के रख रखाव ना, जैसे होना, जैसे प्योर आदिवासी विलेज की तरह, वो नहीं है। वो ना एक सरकारी फैसिलिटी के रूप में करते हैं। वहाँ रिक्शा भी चल दिही, वहाँ टांगा भी चल दिही, वहाँ इलेक्ट्रिक व्हीकल भी चल दिही। हम लोग गांव के रूप में मेंटेन करे की कोशिश कर रहे हैं। अभी मानव संग्रहालय में जो, जहाँ हम काम करते हैं ना, वो ट्राइबल हेरिटेज नाम के जो एक ठन विलेज बनाए हैं ना, आज वो भले 40 ठन घर बन गए, पक्का सड़क नहीं वहाँ पे। कहाँ है? भोपाल में। भोपाल, हाँ, मैं गया, मैं गया। इंदिरा गांधी राष्ट्रीय मानव संग्रहालय। हाँ। अभी वो आप सीढ़ी चढ़ के जाए पड़ी। हाँ। और ओकर बाद जो है ना, कच्चा रास्ता रही, वही में आप घूमिया। और गाड़ी ऊपर ले जाए को सब लोग मनाही। अब के सब साहब मन तो साहब होथे ना, हमन क्यूरेटर रहेन, साहब नहीं रहेन। वो कैसे भी अच्छा करते हैं, साहब होते तो साहब नहीं कर पाते। तो जो भी आमचो बस्तर के या फिर गढ़ कलेवा के परिकल्पना और करे साकार हो, वो पूरा पूरा श्रेय चतुर्वेदी साहब ले जाते हैं। चतुर्वेदी साहब नहीं होते तो ये दोनों काम नहीं हो पाते। नहीं तो तुम्हारा कॉन्सेप्ट रहिसे हुआ। लेकिन ओकर इच्छा शक्ति। इच्छा शक्ति, सपोर्ट। वो कोई अफसर आप ये कहा, "भैया, बोला, पूछो मत, बोला, बताओ।" छोटे मोटे बात नहीं है। वो विश्वास करिस तो मैं कर पाए। वो बहुत आनंद है। एकरे में कहता हूँ, छत्तीसगढ़िया मन जब संस्कृति विभाग में आथे, तो थोड़को तो करही, 5 परसेंट करही कम से कम। तब हमन खत्म करी। तो बहुत अगर बाँचे हे, अपन दिन में फिर देना पहले। फिर काम, फिर काम। वो 2.50 बन के बोले। ठीक है। तो बहुत बहुत धन्यवाद दर्शक मन के सुने बर। अब भैया फिर बदे हे कि फिर आहाँ करके, त का का मन में जिज्ञासा हे, तेला कमेंट बॉक्स में पूरा उड़ेल दो। अगले बार जब बैठबो तो फिर वो बातचीत करबो। जोहार।